आणि नारदे हात निरोप दे मेलो। आज हाई जे नामदेव महाराजेरे पुण्यतिथी वेरी छ। मारा अंदाजेन 12 महिना हाई 12वो दन वी है। का की माई थोडेसे अडथळा आवगो करन ये 12 दन लमगे। पछ आप रोहिदास महाराज निरोप कुण दिनो भा? पण रोहिदास महाराज एका अंतरामी भजनेवाळो मनख्या छ। ओन कळेन लगो की पंडू राजान ऊ नारदे हात निरोप दे मेलो, आपणे हात निरोप देवाळो कोई छेनी, पण आपण बापेरे नामे सारू ओर पुण्यरो जोर लगा करन आजेर पुण्यतिथि वेरी, पुण्यतिथि वेरे। करतानी आपण तांडे तांडेती, गामे गामेती जो भजन्या गावण्या आमेले छ, खूब आचो वात छ। ये कार्यान भर दे दिने, ई रोहिदास महाराजेन खूब आभार वाणिये। करतानी एक दी भजनेरो चान्स लेतानी मारो कार्यक्रम थांबवू छूं। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। वंदनीय गुरु नामदेव महाराज की जय। सब संतन की जय। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम, राम कृष्ण हरी जय राम। वाह भाई वाह। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम। सेवालाल बाबालाल, तारी कृपा रे दरे सेवालाल, तारी कृपा रे दरे बाबालाल। सेवालाल बाबालाल, तारी कृपा रे दरे सेवालाल, तारी कृपा रे दरे सेवालाल। वाह भाई वाह, भाई वाह। सुरुवातीन आपण रामेरो वंदन किदे। हाव। आणि ओर बादेरे माई, हा, आपणे समाजेर माई असो सत्पुरुष मनख्या वेताणी चलेगो। वा रे। आणि आपणेन ई वाद्य मेलगो, आपण गोरमाटी जंगली रा। हाव। की मार गोरमाटीन काई छे करताणी भाटारो नंगारा वजायो। हा। ये भाटारे नंगारा परती आपण ई लोखंडी वाद्य तयार कर लीधे। हाव। आणि आज ई वाद्य तयार करताणी आपणे समाजेन भजनेरो खूब छंद लगायो। वा रे वा। पण आपणेन बी खूब छंद लागो। हा। फक्त तेरावीर दन, पाचवीर दन। माही? छेनी। कताई छेनी। हा। का की महाराजच भक्कम वेगे। हा। टाइम बी मिळेनी। खरो। वोर सारू? हा। काई केर छ? काय? चार वेद छो शास्त्र, 18 पुराण हरीसे गाती। वा रे वा। तुकाराम महाराज अभंगेम केलागो। हा। चार वेद छो शास्त्र, 18 पुराण हरीरो नाम लिदे। हाव। तर आपण केरो नाम लिया? आपण बी वोरो लेवण लागे। चार वेदेरो लिया की छो शास्त्रे लिया की 18 पुराणेरो लिया? हा। हा? तर हरीरो नाम लेवण लागे। जन आपणेन वतेर जागा मळी हे, जन ईश्वर थोडाफार तरी नरदेह नाशिवंत छ, हाई सिद्ध वी। वो भगवंतेरो नाम लिया। ज्याने दिले दान त्याचेच करावा चिंतन। भगवानेरो चिंतन करिया, जन आपणेन वाटचाल मळे, जन आपणेन सुख मळे। ए जगेर माई सुख आणि दुःख ये दी चालू छ। ये सुरतीर आणि किरतीर। सुरतीर म्हणजे दुःख छ, किरतीर म्हणजे सुख छ। आणि जेन सुख चावछ, कीर्तीला रो, आणि दुःख चावछ, दुःख म्हणजे इस्टेट, मोठो बंगला, मोठ हवेली, न काही काही हो। पण जर सुरतीलार जर वागेर व्हे, जेन नव बंगला लागे, खेतवाडी लागे, मोठी इस्टेट लागे, हाई सुरतीर केवण लागे। आणि कीर्तीर जर केवण लागे, हाई जागा मळस, हाई जागा मळे। हा। ये बदलेर माई रोहिदास माऊली, ये भजने बदलेर माई 51 रुपया दे मास, धन्यवाद, धन्यवाद। चालू कामेन सुरुवात करा। हा। जसो जसो भगवंता बुद्धी दिये, वसो वसो कार्य विये। वा रे वा। वजाव। जगेरो जग तारू रे। परंपरा आपण चलावछ। सुरुवातीन आपण सेवा भायाती तास काढाचा। आणि मराठा समाजेर माई केती तास काढा सुरेश? कोनी काही भेन। पण वतेले आपण पोहोचे कोणती। करतानी आपणे समाजेर माई सेवा भाया केलागो। हाई जर सेवा भायारो जो गुणगान करते हो, नाम लेते हो, तमार कार्य कराई फेल कोनी हो। करतानी वो सेवा भायारो वर्णन कीदे आणि चालू वातेन सुरुवात करा, सुरुवात। करे। राजू, जांबुवंत प्रेमदास चव्हाण बापूरो पोतो, येनु सामुती 51 रुपया देव माझा धन्यवाद, धन्यवाद। पाणी चाहिए? बुझा। देवी देवता अंगेरो पमाणो। मानव जलमेमा दी दने सारू आयो पमाणो। मानवेर जलमेमा। मानव जलमेमा। पामणो। आयो कत? नर देहेर माई आयो पामणो। दी दने सारू पामणो आयो ई मानवेरो जन्म लेन। भगवंता जेवळान भार निकळो। हा। श्वासोश्वास भार निकळो। आणि 3.5 हात तयार किदो। 3.5 हात तयार किदो आणि येर माई वसापत किदो। जना कच म दी दनेरो पामणो छु, दी दनेरो पाम। देवी देवता आंगेरो पामणो। नारद गावे मारा। दी दने सारू आयो पामणो। मानव जलम। आकाश धरती। वात केरो तू भडावो रे परेती। छेनी गाम खेडारो पामणो। नारद गावे मारा। दी दने सारू आयो पामणो। मानव जलम। ओ, काई कच? कोनी वेती ती आकाश धरती। वात चहाई ओर परहेती। छेनी म गाम खेडारो पामणो। असो पामणो आयो छ। ई जेवळान जग तयार किदो। हाई पामणो आय जना आकाश बी न र, पाताळ बी न र। हा। हाई पृथ्वी बी न र। कोनी? कोनी अती ती। हाव। जना एक केशवदास महाराज प्रमाण दिनो थो। काय? आकाश नहीं था, पाताल भी नहीं था, हाँ। चंद्र भी नहीं था, सूर्य भी नहीं था, जब 3.5 वर्ष कौन था? कौन था कलावो? ई विचार करन देख्या कोनी? हाव। आपण मानवेर जन्मेर माई आयचा। ओर सारू कचा सोड सोड प्राण्या, ही जडाची भावना, निर्गुणाचा शोध करीस करीस आलास तू पाहुणा। आपण पामणा आयचा। आपण सगुणेर माई छा। सगुणेर माई निर्गुणेर भक्ती वच, पण निर्गुणेर सगुणेर भक्ती वेनी। हाई विचार करन देखा, विचार करन। देवी देवता आंगेरो पामणो। मानव जलम मारा। दी दने सारू आयो पामणो। मानव जलम। माता छेनी पिता छेनी जलम लीदो। वारे। धरती छेनी तरी स्नान कर लीदो। चांदा सूर्या छेनी रे पामणो। नारद गावे मारा। दी दने सारू आयो पामणो। मानव जलम। हो, जन्म लीदो। याडी छेनी, बाप बी छेनी, आकाश बी छेनी, धरती छेनी, ओर माई हंगोळी किदो। असो महात्मा हाई जन्म लेतानी पेले स्टार्टे निकळो भारा। हाई पृथ्वी तयार किदो। आसाराम रंगनाथ राठोड, ई बापुरो मोठो जमाई छ नानक्या? नानक्या जमाई म्हणून सांगती, 51 रुपये दे माझं। धन्यवाद, धन्यवाद। देवी देवता आंगेरो पामणो। नारद गावे मारा। दी दने सारू आयो पामणो। मानव जलम। निराकारेती आकारे मा आयो। माता पितारो वाया लगायो। तू कतेती आयो पामणो। नारद गावे मारा। दी दने सारू आयो पामणो। मानव जलम। हो, निराकारेती आकारेर माई आयो। आकारेर माई म्हणजे आऊन लागच आकार उकार मकार। अन अर्धमातृका शून्य सर्वेश्वर। वो अर्धमातृका माईती मातर आकारे मा आयो न आकारे माईती उकारे मा आयो न उकारे मा आतानी मकारे मा आवगो। मकारे मा आवगो म्हणजे ओन जीव पडगो। हाई जीव जे छ। जीव आणि शिवेर भेट छ। ये दोई छ। आणि ओम म्हणजे जीव छ आणि सोहम म्हणजे भगवंता छ। सोहम म्हणजे भगवंत। दी दने सारू आयो पमाणो नारद। दी दने सारू आयो पमाणो। मानव। बाकी छेनी तारी पुराण वाचू। मुंडो छेनी ओरो अर्थ करू छु। बना आखी कानेरो पमाणो नारद। देवी देवता आंगेरो पमाणो। मानव जरा। हो, भगवंता कच, आखी छेनी तरी पुराण वाचू छु, मुंडो छेनी ओरो अर्थ करू छु। हा। पण कान बी छेनी, आखी छेनी, मातो सगट छेनी। असो भगवंता भार अवतार लेतानी आयो आणि पुरो अंगाडी अभ्यास कीदो आणि जेर बादे नरदेम घुसो, नरदेर माई। देवी देवता आंगेरो पमाणो। नारद गावे मारा। दने सारू आयो पमाणो। मानव जरा। हो। आता आपणो टाइम संपगो करन केरे छ। हा। अतरा कार्यक्रम करतानी मारो हातच थांबू छु। लखे रोला। खोटो बोलेरा। जय सेवालाल। जय सेवालाल।